السلام علیکم ناظرین، روبی نیوز کے ساتھ میں ہوں محمد اختر۔ سب سے پہلے نظر ڈالتے ہیں سرخیوں پر۔ سیکریٹریٹ کی دونوں مساجد کی تعمیر اسی مقام پر کی جائے گی، تعمیری کام جلد شروع کیے جائیں گے، وزیر اعلیٰ KCR نے اسمبلی میں دیا تیقن۔ گورنر کے خطبے پر اظہار تشکر مباحث ایوان میں جاری، ریاستی وزیر ہریش راؤ اور CLP قائد بھٹی وکرمارکا میں لفظی جھڑپ۔ تلنگانہ کے سرکاری ملازمین کی تنخواہیں ملک بھر میں سب سے زیادہ ہونی چاہیے، تلنگانہ حکومت اپنا وعدہ پورا کرے گی، وزیر اعلیٰ KCR نے ایوان اسمبلی میں دیا بیان۔ مجلسی ڈویژن کارپوریٹرز متعلقہ ڈویژنز میں بلدی مسائل کو حل کرنے میں سرگرم، مقامی عوام سے ملاقات کا سلسلہ جاری۔ تلنگانہ اقلیتی اقامتی اسکول بالا نگر میں 36 طالبات کورونا سے متاثر پائی گئی، ہاسٹل ہی میں کوارنٹائن کر دیا گیا۔ اب خبریں تفصیل سے۔ تلنگانہ اسمبلی میں بجٹ اجلاس کے تیسرے روز وزیر اعلیٰ کے چندرشیکھر راؤ نے گورنر کے خطبے پر اظہار تشکر مباحث کا جواب دیتے ہوئے مجلسی رکن اسمبلی سید احمد پاشا قادری کو تیقن دیا کہ سیکریٹریٹ کی دونوں مساجد اسی مقام پر تعمیر کی جائے گی اور اس کی تعمیری کام جلد از جلد شروع بھی کیے جائیں گے۔ انہوں نے بتایا کہ لاک ڈاؤن کے دوران جاری برقی بلوں سے متعلقہ وزیر برقی اجلاس منعقد کرتے ہوئے اس مسئلے کا حل نکالیں گے۔ وزیر اعلیٰ کے چندرشیکھر راؤ نے بتایا کہ حیدرآباد میں سیلاب جیسی صورتحال کیوں پیدا ہوئی یہ بات سب اچھی طرح جانتے ہیں، لیکن دوبارہ ایسے حالات پیدا نہ ہو اس کے لیے اقدامات کیے جائیں گے۔ اس سے پہلے مجلسی رکن اسمبلی سید احمد پاشا قادری نے سیکریٹریٹ کی مساجد کے تعمیری کام شروع کرنے اور حیدرآباد میں مانسون سے پہلے اقدامات کرنے کے علاوہ برقی بلوں سے متعلق تجاویز پیش کی تھی۔ میں حکومت کے علم میں یہ بات بھی لانا چاہتا ہوں کہ حکومتی سطح پر غربت کے نیچے زندگی گزارنے والے خاندانوں کو فوڈ سیکورٹی کی فراہمی کا وعدہ کیا تھا، لیکن 3 سال کا عرصہ گزر چکا، اب تک یہ فوڈ سیکورٹی کارڈ کا فراہم نہیں کیے گئے۔ تلنگانہ کی تشکیل کے بعد بلا وقفہ برقی سربراہی کو یقینی بنانے کے لیے اقدامات کیے گئے۔ یقیناً یہ اقدامات لائق ستائش ہے، لیکن یہ اقدامات ان علاقوں کو چھوڑ کر رنگا ریڈی، حیدرآباد اور جنوب کے علاقوں کو جہاں برقی کی سربراہی آج بھی متاثر کن ہے اور اضلاع کا تصور پیش کیا جا رہا ہے، اس انداز سے یہاں حیدرآباد میں مسلسل برقی شٹ ڈاؤن ہوتی ہے اور روزانہ اس کا خمیازہ عوام کو بھگتنا پڑتا ہے۔ اس پر بھی حکومت کو ضرورت ہے کہ توجہ دے، کیونکہ اب رمضان مبارک بھی قریب ہے۔ ایسے حالات میں برقی کی سربراہی کو بلا وقفہ یقینی بنانے کے لیے اقدامات کیے جائیں۔ میں چیف منسٹر صاحب کے علم میں یہ بات لانا چاہتا ہوں کہ ہمارے فلور لیڈر اکبر اویسی صاحب نے ایوان میں اعلان کیا تھا جن افراد کی جائیدادیں نوٹرائز اور دستاویزات پر ہیں ان کو رجسٹر متصور کیا جائے، لیکن یہ نئے ریونیو ایکٹ کے منظورہ ہونے کے بعد نوٹرائز دستاویزات رکھنے والوں کو رجسٹری نہیں کی جا رہی ہے اور نہ ہی نوٹرائز دستاویزات رکھنے والوں کی پراپرٹی کا اسسمنٹ کیا جا رہا ہے۔ یہ ہزاروں خاندانوں کا مسئلہ ہے، اس مسئلے کی فوری یکسوئی کی جائے۔ اس سلسلے میں حکومت عوامی نمائندوں کا ایک اجلاس بھی طلب کرے تو بہتر ہوگا۔ کووڈ کے کیسز میں اضافہ ہوتا ہے تو حکومت کو چاہیے کہ پرائمری اسکول اور اپر پرائمری اسکول کو بند رکھے اور جاریہ تعلیمی سال بغیر ہی تعلیم کے طلباء کو پروموٹ کیا جائے۔ حکومت نئے سیکریٹریٹ کی تعمیر کر رہی ہے۔ بیرسٹر اسدالدین اویسی صاحب نقیب ملت کی اور جماعت کے مطالبے پر حکومت نے دونوں مساجد کی دوبارہ اسی مقام پر تعمیر کا وعدہ کیا، لیکن MLC الیکشن کی وجہ سے مساجد کا سنگ بنیاد نہیں رکھا گیا۔ حکومت کو چاہیے کہ فوری مساجد کا سنگ بنیاد رکھے، تیزی سے اس کام کو مکمل کیا جائے۔ امبرپیٹ میں بھی ایک خانہ مسجد کی تعمیر کا چیف منسٹر صاحب نے وعدہ کیا تھا، اس پر بھی اب تک عمل نہیں ہوا، اس کی تعمیر کو بھی فوری شروع کیا جائے تو مناسب ہے۔ ادھیکشا جناب قادری صاحب 3 باتیں کہے ہیں۔ ایک بات تو فیصلہ ہو گیا قادری صاحب، سیکریٹریٹ کے مساجد جہاں تھے وہیں پہ پھر بنا رہے،
اس میں جلد سے جلد کام شروع ہو جائے گا، اس میں کوئی فکر کرنے کی ضرورت نہیں ہے۔ مجلسی رکن اسمبلی سید احمد پاشا قادری نے اسمبلی بجٹ اجلاس میں گورنر کے خطبے پر اظہار تشکر مباحث میں حصہ لیتے ہوئے حکومت سے مطالبہ کیا کہ وہ کورونا کی دوسری لہر سے نمٹنے کے سلسلے میں فوری اقدامات کریں اور دوبارہ لاک ڈاؤن نافذ نہ کیا جائے، بلکہ حفاظتی اقدامات کے طور پر ماسک کے استعمال کو لازمی قرار دیا جائے، جبکہ پڑوسی ریاستوں کی آمد و رفت پر بھی کڑی نظر رکھی جائے۔ بھینسا واقعہ دوبارہ رونما نہ ہو اور اوقافی جائیدادوں کے تحفظ کے علاوہ موسیٰ ندی کی خوبصورتی چارمینار راہرو پروجیکٹ کے تعمیری کاموں میں تیزی لائی جائے۔ اس کے علاوہ اساتذہ کو الاؤنس فراہم کرنے، اجمیر شریف رباط میں پیش رفت کرنے، درگاہ حضرت جہانگیر پیرا اور درگاہ حضرت یوسفین کی بارگاہ میں ترقیاتی کام شروع کرنے کے علاوہ پرانے شہر میں میٹرو ریل کا آغاز، شادی مبارک کے زیر التوا درخواستوں کی یکسوئی کا احمد پاشا قادری نے حکومت سے مطالبہ کیا۔ جناب اسپیکر صاحب، اسمبلی کا یہ بجٹ اجلاس ایک ایسے وقت پر ہو رہا ہے جبکہ ریاست میں کرونا وائرس کی دوسری لہر زور پکڑتی جا رہی ہے۔ گزشتہ سال اسی وبا کے آغاز کے بعد اس کے تدارک کے لیے حکومت نے کامیاب اقدامات کیے تھے، جس کے نتیجے میں کیسز کی تعداد میں کمی ہوئی تھی، لیکن گزشتہ اس ہفتے سے جو خبریں آ رہی ہیں وہ تشویشناک ہے۔ پڑوسی ریاستوں میں کیرلا، مہاراشٹر، کرناٹک تازہ کیسوں میں اضافہ ہوا ہے۔ اس تناظر میں ریاستی حکومت کو چاہیے کہ وہ ویکسینیشن کی مہم میں تیزی پیدا کرے اور دوسری لہر کے روک تھام کے لیے اقدامات کرے۔ عوامی اجتماعات مشروط ہونی چاہیے، کچھ حد تک تجدیدات ان پر نظر رکھنے کی ضرورت ہے۔ بین ریاستی آمد و رفت کے لیے بھی احتیاطی اقدامات ناگزیر ہے۔ عوام میں شعور بیداری کے لیے رضاکارانہ تنظیموں سے تعاون طلب کیا جائے، دوبارہ ماسک کے استعمال میں اور سینیٹائزر کے استعمال پر زور دیا جائے۔ لاک ڈاؤن کے دوران کئی تنظیمیں، ادارے، عوام نے کافی کام کیے۔ رضاکارانہ طور پر خصوصاً کل ہند مجلس اتحاد المسلمین کی جانب سے کئی محاذوں پر عوام کی مدد کی گئی۔ ہمارے فلور لیڈر حبیب ملت اکبر الدین اویسی صاحب نے کروڑوں روپے کی راشن کے کٹس تقسیم کیے۔ بلا لحاظ مذہب و ملت یہ رقمی امداد بھی تقسیم کی گئی، کٹس تقسیم کیے گئے۔ موجودہ حالات میں ایک اور لاک ڈاؤن نافذ نہیں کیا جا سکتا، اس لیے عوام کو بھی احتیاط سے کام لینے کی ضرورت ہے۔ دوسری جانب حکومت کی ذمہ داری ہے کہ وہ سرکاری دواخانوں میں آکسیجن کی سہولت کے ساتھ بیڈس کو تیار رکھیں۔ آئی سی یو وارڈز اور وینٹیلیٹرز کی بھی ضرورت پر خدا نخواستہ ضرورت پر اس کے بھی انتظامات کو مؤثر بنایا جائے۔ حکومت اقلیتی اقامتی اسکول کا جال بچھایا، لیکن کئی اسکولوں کی عمارتیں کئی مہینے سے عمارتوں کے مالکین کو کرایہ نہیں دیا جا رہا ہے، جس کی وجہ سے اسکولیں چلانے کے لیے عہدیداروں کو دشواری کا سامنا کرنا پڑ رہا ہے۔ اسکولوں کا تحفظ کیا جائے اور کامیابی سے یہ اسکولوں کو چلایا جائے۔ ریاست میں اوقافی جائیدادوں کے تحفظ کے لیے اقدامات درکار ہے۔ حکومت کو چاہیے کہ اس خصوص میں وہ اوقافی جائیدادوں کا تحفظ کرے۔ عدالتوں میں سینکڑوں مقدمات وقف بورڈ کی عدم پیروی کی وجہ سے رکے ہوئے ہیں اور اس سے جائیدادیں تباہ ہو رہی ہیں، اس کو روب عمل لانے کے لیے اقدامات کیے جائیں۔ محکمہ اقلیتی بہبود کی کئی جائیدادیں خالی ہیں، حکومت پر کرنے کا وعدہ کیا لیکن اس پر عمل نہیں کیا گیا۔ تمام سرکاری ملازمین کے لیے پے ریویژن کمیشن کی سفارشات کو نافذ کیا جائے۔ محکمہ اقلیتی بہبود کو بھی اس میں شامل کیا جائے۔ حکومت نے اقلیتی طلباء کے لیے اسٹیٹ مائنارٹی اسٹیٹ سرکل کے آغاز کا اعلان کیا تھا۔ تلنگانہ کے 10 سابق اضلاع کے ہیڈ کوارٹرز میں ٹریننگ اور امپلائمنٹ سینٹر کے قیام کا اعلان کیا گیا، لیکن اس پر عمل آوری نہیں کی گئی۔ اس سلسلے میں حکومت کو فوری اقدامات کرنے کی ضرورت ہے اور اوقافی جائیدادوں کا تحفظ حکومت کی ذمہ داری ہے۔ تلنگانہ اقلیتی مالیاتی کارپوریشن میں دوبارہ جان ڈالنا ضروری ہے۔ صفر سبسڈی پر لون کی فراہمی کے ذریعے ہزاروں افراد کو خود روزگار بنایا جا سکتا ہے۔ لوگ اب پریشان ہیں، حکومت اس سلسلے میں خصوصی توجہ دے۔ ائمہ اور معزمین کے لیے جو مشاہد فراہم کیا جا رہا ہے وہ بھی کئی ماہ سے فراہم نہیں کیا گیا۔
حکومت کو چاہیے کہ اس سلسلے میں فوری اقدامات کرے اور مساجد کے ائمہ کو مشاہیر کو ادا کرنے کو یقینی بنائیں. تاریخی مکہ مسجد شاہی مسجد کے ملازمین کے تنخواہوں پر کو بھی وقت پر نہیں دیا جا رہا ہے. محکمہ اخلیہ بہبود کے عہدیداروں کو پابند کرے کہ ائمہ اور معزمین اور ملازمین کو وقت پر تنخواہ فراہم کرے. انیس الغربا کی تعمیر کے لیے حکومت نے 20 کروڑ روپے جاری کیے. صرف 3 منزلہ کام مکمل ہو گیا ہے. دوسرے مرحلے کے لیے 20 کروڑ روپے درکار ہے تاکہ عمارت کی کام مکمل ہو جائے. حکومت سے مطالبہ ہے کہ فوری رقم جاری کر کے اس کام کو تکمیل کرے تو مناسب ہے. اور درگاہ حضرت بابا شرف الدین صاحب، درگاہ حضرت حسین شاہ ولی، درگاہ حضرت یوسفین، درگاہ بڑے پہاڑ نظام آباد اور ورنگل کی درگاہ کے بھی جامع ترقی کے لیے منصوبے بنائے جائے. درگاہ حضرت بابا شرف الدین صاحب کے ریمپ کی تعمیر تقریباً مکمل ہونے کے قریب ہے. اس کو باقی کے کام کو جلد مکمل کرے. مولا علی کے پہاڑ کے پاس کے ریمپ کا دوسرے مرحلے کا کام شروع ہو چکا ہے. اس کی بھی جلد تکمیل ہو تو بہتر ہے. اجمیر میں رباط کے کام میں پیش رفت نہیں ہوئی ہے. حکومت فوری اس سلسلے میں اقدامات کرے. ریاست کے زائرین کو وہاں پر قیام کی سہولت فراہم کی جائے. پرانے شہر میں 4 مینار پیدل رو پروجیکٹ کے کام کو زیر التوا ہے. ہماری بارہا نمائندگی کے باوجود کام میں تیزی پیدا نہیں کی جا رہی ہے. کام میں بالکل سستی ہے اور کام کو جلد تکمیل کر کے عوام کو وہاں پر راحت پہنچائے. ہاکرز کے لیے سالار جنگ میوزیم کے پاس ہینگنگ برج کی تعمیر کا اعلان کیا گیا، لیکن اس مسئلے میں ابھی التوا کا شکار ہے. فوری یہ برج کو تعمیر کر کے ہاکرز کے لیے ایک نئے زون کو وہاں پر قائم کیا جائے تو مناسب ہے. مودم جائی مارکیٹ کی طرح محبوب چوک دیگر کلک ٹاورز کے تزئین نو کے کام کیا جائے تو بہتر ہے. مکہ مسجد کی تعمیر اس کی تزئین نو کے کام عرصے سے زیر التوا ہے. اس میں تیزی پیدا کی جائے اور رمضان مبارک کے دوران مصلیوں کو ہر ممکن سہولت فراہم کی جائے. شاہی مسجد باغیہ میں بھی کام کو فوری شروع کرے تاکہ رمضان سے پہلے کاموں کی مکمل ہو جائے. فلک نما گولکنڈا چنچل گوڑا جونیئر کالج ڈگری کالج قائم کیے گئے. اساتذہ کا تقرر نہیں ہے. یہاں پر بنیادی سہولتیں فراہم نہیں کی گئی. طلبہ پریشان ہیں. حکومت فوری اقدام کرے. پرانے شہر کے علاقوں میں سائنس پارکس اور دیگر پارکس قائم کیے جائے. میر عالم پارک کے کام کی مجلس کی نمائندے پر مکمل کیے گئے. اسی انداز کے کشن باغ میں پارک قائم کیا گیا. دوسرے علاقوں میں بھی یہی پارک اسی نوعیت کے پارک قائم کیے جائیں. جامع نظام ہے کہ آڈیٹوریم کا کام مکمل ہو چکا ہے. اس کا افتتاح کیا جائے. عثمانیہ یونیورسٹی میٹرنٹی ہاسپٹل پیٹلا بروج نیلوفر میں مریضوں کو سہولت فراہم کرنے، بنیادی سہولتوں کے انتظامات فراہم کرنے کی کوشش کی جائے. نظامیہ طبیہ کالج کے عملے کی قلت، تعمیر نو کے زیر التوا کاموں میں وہاں فنڈز کی فراہمی رکاوٹ بنتی جا رہی ہے. اس کو یقینی بنایا جائے. نقیب ملت اسد الدین اویسی صاحب نے حکومت کو توجہ دلائی تھی کہ ہماری ریاست ایک امن کا گہوارہ ہے. ہم امن کے لیے ہمیشہ کام کرتے آئے ہیں اور کام کرتے رہیں گے. مجلس اتحاد المسلمین کی 63 سال کی سرگرمیاں اس بات کے واقع پہ ثبوت دیں گے کہ مجلس اتحاد المسلمین نے ہمیشہ امن کو مقدم رکھا. ہماری ریاست کے چند علاقے جہاں پر چند فرقہ پرست عناصر حالات کو خراب کرنا چاہتے ہیں، اس کی نشاندہی انہوں نے کی ہے. اس اعتبار سے چاہیے کہ ان حساس علاقوں کو کافی نگرانی میں رکھ کر اس کے انتظامات کیا جائے تاکہ شہر اور ریاست کی صورتحال میں امن برقرار رہے. بھینسے کے حالات میں جو انتظامات کی ضرورت ہے اس میں شدت پیدا کی جائے. امن کے قیام کے لیے اچھے اقدامات کرے اور امن پسند عہدیداروں کو پولیس میں متعین کرے تاکہ یہ کم عرصے میں دوسری وقت جو ناخوشگوار واقعہ پیش ہوا ہے دوبارہ ایسے واقعات پیش نہ ہوں. مجلس اتحاد المسلمین اور اس کے فلور لیڈر اکبر الدین اویسی صاحب نے ہمیشہ چیف منسٹر صاحب اور TRS حکومت کو آگاہ کرتے آئے ہیں کہ وہ مرکزی حکومت کی اندھی تائید نہ کرے. نوٹ بندی، GST، صدارتی انتخابات کے دوران TRS نے حکومت کی تائید کی تھی. ہر وقت مجلس نے اس سلسلے میں حکومت کو توجہ دلائی تھی.
वज़ीर आला के चंद्रशेखर राव ने असम्बली के बजट इजलास में गवर्नर के खुतबे पर इजहार तशक्कुर मुबाहिस का जवाब देते हुए बताया कि सरकारी मुलाजिमीन की तनख्वाहें मुल्क भर में सबसे ज़्यादा रियासत तेलंगाना में होनी चाहिए। इस वादे पर हुकूमत कायम है और जल्द ही मुलाजिमीन को PRC देने के भी इक़दाम किए जाएंगे। उन्होंने बताया कि तेलंगाना रियासत कई शोबे जात में मुल्क भर में जितनी भी रियासतें हैं उन रियासतों में तेलंगाना रियासत नंबर 1 है और ये बात ख़ुद पार्लियामेंट में मरकज़ी वज़रा ने भी कही है। वज़ीर आला ने भट्टी विक्रमार्का की जानिब से गवर्नर के खुतबे पर किए गए एतराज़ात का जवाब देते हुए बताया कि मुल्क की आज़ादी के बाद से ये बात चली आ रही है कि गवर्नर का खुतबा काबीना की जानिब से तैयार किया जाता है और कांग्रेस दौर में भी इसी तरह का इक़दाम किया जाता था। इसके बावजूद कांग्रेस की तनक़ीद मुज़हका ख़ैज़ है। గత వారం రోజుల నుంచి రాష్ట్రంలో కూడా కొంచెం కరోనా పెరుగుదల కనిపిస్తూ ఉంది. దాని మీద తగిన చర్యలు తీసుకోవాలని చెప్పినారు. ప్రభుత్వం పూర్తి స్థాయిలో ఒక కన్నేసి ఉంచినాం, అన్ని జాగ్రత్తలు తీసుకుంటూ ఉన్నాం. గతంలో కూడా చాలా పకడ్బందీగా ఈ విషయంలో ప్రభుత్వం వ్యవహరించింది కాబట్టే దేశం యొక్క పరిస్థితి కంటే మన పరిస్థితి చాలా మెరుగ్గా ఉంది. నిన్న గవర్నర్ గారి స్పీచ్లో కూడా డీటెయిల్స్ అని సభకు చెప్పాము అధ్యక్ష. ఇప్పుడు కూడా పూర్తి స్థాయిలో అదుపులో ఉంచేదానికి ప్రయత్నాలు జరుగుతూ ఉన్నాయి. ఒకటి రెండు చోట్ల నుంచి కొన్ని రెసిడెన్షియల్ స్కూల్ హాస్టల్స్లో మంచిర్యాల జిల్లాలో ఒక పాఠశాలలో కొంచెం ఎక్కువగా కేసులు వస్తాయి. ఇందాక నేను సమీక్ష కూడా చేశాను అధ్యక్ష. ఇప్పుడు ఇంకా మన చీఫ్ సెక్రటరీ గారు, హెల్త్ సెక్రటరీ గారు ప్రధానమంత్రి గారు నిర్వహిస్తున్నటువంటి వీడియో కాన్ఫరెన్స్లో ఉన్నారు. నేను ఇక్కడ రిప్లై అయింది కాబట్టి నేను పోలేకపోయినాను. ఆ వీడియో కాన్ఫరెన్స్ బహుశా ఇప్పుడు ముగుస్తుంది అనుకుంటా ఉన్నాను. కేంద్రం నుంచి కూడా ఎప్పటికప్పుడు మనకు సూచనలు వస్తూ ఉన్నాయి. అన్ని శక్తులు ఉపయోగించి తప్పకుండా ఈ కరోనాను అదుపులో ఉంచుకోవడానికి ప్రయత్నం చేస్తానని మనవి చేస్తాను అధ్యక్ష. CLP कायद भट्टी विक्रमार्का ने असम्बली बजट इजलास में गवर्नर के खुतबे पर इजहार तशक्कुर मुबाहिस में हिस्सा लेते हुए हुकूमत से मुतालबा किया कि किसानों के कर्ज़जात की मुआफ़ी के इक़दाम किए जाएँ और अनाज की खरीदी के मराकिज़ में भी इजाफ़ा किया जाए, जबकि वमन राव एडवोकेट कत्ल के खातियों के ख़िलाफ़ सख्त कार्रवाई की जाए। उन्होंने कहा कि पेट्रोल और डीज़ल की कीमतों में इजाफ़े पर हुकूमत की खामोशी माने ख़ैज़ है, हुकूमत को अपनी खामोशी तोड़नी चाहिए। उन्होंने रियासत में अमन व अमान की बरकरारी के सिलसिले में इक़दाम करने और हुकूमत की जानिब से किए जाने वाले वादों को पूरा करने का मुतालबा किया। మళ్ళీ నేనేం మాట్లాడలేదని అంటారు. సుదీర్ఘంగా చాలా సమయం తీసుకున్నారు సార్ వారు. సార్ మేము చేయలేదు, మీ హయాంలో మేమే చాలా చేశాము. 6 కేజీలు బియ్యం ఇస్తూ ఉన్నాము, 4 కేజీలు ఇచ్చేవాళ్ళు మీరని చెప్తా ఉన్నారు. నేను మీ ద్వారా వారికి ఈ సందర్భంగా ఒక విషయం గుర్తు చేయదలుచుకున్నాను అధ్యక్ష. మేము బియ్యంతో పాటు 9 రకాల వస్తువులు కూడా ఇచ్చేవాళ్ళం అప్పుడు అమ్మాహస్తం పేరు మీద. ఏనా సివిల్ సప్లైస్ మినిస్టర్గా ఉన్నారు శ్రీధర్ బాబు గారు. ఇవాళ ఆ సరుకులు ఇవ్వట్లేదు సార్, ఓన్లీ బియ్యమే ఇస్తూ ఉన్నారు. సార్ ఇది వాస్తవం. ఇస్తే ఈ 6 కేజీల బియ్యంతో పాటు వాటిని కూడా యాడ్ చేసేయండి అని చెప్తా ఉన్నాను నేను. అట్లాగే సార్ ఈ వ్యవసాయ చట్టాల గురించి మాట్లాడుతూ సార్ ముఖ్యమంత్రి గారు ఏం చెప్తా ఉన్నారంటే సబ్జుడిస్ ఇది. సరే ఎంతవరకు మాట్లాడాలో అంతవరకు మాట్లాడాను, ప్రధానమంత్రి గారితో మాట్లాడానని చెప్తా ఉన్నారు. నేను వారికి మీ ద్వారా విజ్ఞప్తి చేసేది ఏంటంటే మనకి ఈ మ్యాటర్ సంబంధించి కొన్ని రాష్ట్ర ప్రభుత్వాలు ఆయా శాసనసభలో ఈ చట్టం మీద కొన్ని తీర్మానాలు చేసినాయి సార్. वज़ीर फ़िनांस हरीश राव ने ऐवान में जारी मुबाहिस के दौरान CLP कायद भट्टी विक्रमार्का की जानिब से स्पीकर से ज़ायद वक्त देने का मुतालबा करते हुए अपनाए जाने वाले रवैये पर भट्टी विक्रमार्का और रुकन असम्बली कोमट राज गोपाल रेड्डी से मुतालबा किया कि वो स्पीकर से माज़रत ख्वाही करें, क्योंकि वो ख़ुद ये बात अच्छी तरह जानते हैं कि स्पीकर पर दबाव नहीं डाला जा सकता। काबिल अज़ीज़ भट्टी विक्रमार्का ने उनकी तकरीर के दौरान स्पीकर की जानिब से माइक कट कर देने के खिलाफ एहतजाज किया और स्पीकर के रवैये के खिलाफ कांग्रेस अरकान असम्बली ने ऐवान से वॉकआउट किया। రాష్ట్రంలో చాలా సమస్యలు ఉత్పన్నమవుతున్నప్పుడు సహజంగా రాష్ట్రంలో ఉన్నటువంటి శాసనసభ్యులు కానీ, మంత్రులు కానీ, ప్రతిపక్షాలు కానీ
ముఖ్యమంత్రిని కలిసి వాటికి సంబంధించి రిప్రజెంటేషన్ ఇవ్వాలనుకుంటాను. కానీ వారు ఈరోజు నలుగురు సభ్యులు నిలబడి మీరు వారికి కేటాయించిన సమయం కంటే మూడింతల సమయం ఎక్కువ మాట్లాడారు అధ్యక్ష. మూడింతల సమయం ఎక్కువ ఇచ్చారు. 4 సార్లు మీరు అదనంగా సమయం ఇచ్చిన తర్వాత కూడా ఈ రకంగా మీ పట్ల వారు దురుసుగా ప్రవర్తించడం పట్ల ఇది చాలా దురదృష్టకరం అధ్యక్ష. మీరు దయచేసి ఈ రకంగా వారి ఒత్తిడికి తలొగ్గితే అధ్యక్ష ఇక్కడ ఉండేటువంటి సభ్యులు మరి వీళ్ళందరికీ కూడా అన్యాయం జరుగుతుంది అధ్యక్ష. ప్రభుత్వం तेलंगाना माइनॉरिटीज़ रेसिडेंशियल स्कूल वाक़ बालानगर में तालीम हासिल कर रही तकरीबन 36 तालिबात कोरोना से मुतासिर पाई गई हैं। बल्लागुड़ा नागुल में वाक़ मज़कूरा रेसिडेंशियल स्कूल में मामूल के तौर पर तलबा और स्टाफ अरकान के RT-PCR टेस्ट किए गए, जिसके दौरान 36 तालिबात मुस्बत होने की रिपोर्ट सामने आई है। टिमरीज़ के सेक्रेटरी बी शफीउल्लाह ने कहा है कि फ़िल वक्त 36 लड़कियों को हॉस्टल ही में अलहदा तौर पर क्वारंटाइन किया गया है और ज़रूरत पड़ने पर उन्हें वापस अपने मकानात को रवाना किया जा सकता है। उन्होंने बताया कि तमाम मुतासरा तालिबात की हालत मुस्तहकम है। ఈ లక్షణాలు కనిపిస్తున్నాయి. కేవలం వాళ్ళు చెప్పే సిమ్టమ్స్ ఏంటంటే ఇప్పుడు ప్రిన్సిపల్ గారితో కూడా మాట్లాడితే ఓన్లీ ఒళ్ళు నొప్పులు, మైల్డ్గా తక్కువగా ఒళ్ళు నొప్పులు, కొంచెం నీరసం అనిపిస్తుంది కానీ అంతకంటే ఎక్కువ ఏం లేదని చెప్తున్నారు. ఇప్పుడు పాజిటివ్ వచ్చిన వాళ్ళకి కూడా తీవ్రంగా ఏం లేదు. అయితే మాకు రాష్ట్రం నుంచి వచ్చిన ఆదేశాలు ఏంటంటే వీళ్ళందరినీ కూడా ఐసోలేషన్ చేసి పాజిటివ్ వచ్చిన వాళ్ళని సపరేట్గా పెట్టి వాళ్ళకి మనకి ఐసోలేషన్ కిట్ అని ఉంటుంది, మెడిసిన్ మీ అందరికీ తెలిసింది, యాంటీబయాటిక్, విటమిన్ సి ఇవన్నీ ఉంటాయి, అవన్నీ కూడా ఇచ్చేయండి, వాళ్ళందరికీ ట్రీట్మెంట్ స్టార్ట్ చేయండి ఇమీడియట్గా అని చెప్పారు. అదేవిధంగా వాళ్ళని 5th ఫ్లోర్ సపరేట్గా వాళ్ళ కోసం 5వ ఫ్లోర్లో పాజిటివ్ వచ్చిన వాళ్ళని పెట్టి మిగతా 3-4 ఫ్లోర్లలో నెగిటివ్ వచ్చిన పిల్లల్ని పెట్టడం జరుగుతుంది అనమాట. అందరిని ఇక్కడే ఉంచుతున్నారు, ఇక్కడ ఉంచాలని మేము ప్రయత్నం చేస్తున్నాం. కాకపోతే ఇది టీవీలో మీడియాలో స్క్రోల్ అయ్యే వరకు తల్లిదండ్రులు ఆందోళన గురై ఇక్కడికి వస్తున్నారు. నెగిటివ్ వచ్చిన పిల్లల్ని మా పిల్లల్ని మేము తీసుకుపోతాం అని చెప్పేసి. అయితే వాళ్ళని బలవంతంగా మనం ఆపలేం కాబట్టి వాళ్ళకి తగిన జాగ్రత్తలు చెప్తూ మీ పిల్లలకి పాజిటివ్ వచ్చిన వాళ్ళతో మీరు కాంటాక్ట్లో ఉన్నారు కాబట్టి పిల్లలు వీళ్ళని ఇంటికి తీసుకెళ్ళిన తర్వాత కూడా వాళ్ళని సపరేట్ రూమ్లో క్వారంటైన్లో పెట్టి ఒక 14 days పాటు వాళ్ళని దూరంగా ఉంచండి, మీరు కూడా మాస్క్లు వేసుకొని జాగ్రత్తగా ఉండండి అని చెప్పి చెప్పడం జరుగుతుంది. అలాగే తల్లిదండ్రులకి వాట్సాప్ గ్రూపులు ఉన్నాయి, వాళ్ళకి సెల్ ఫోన్ నెంబర్స్ ఉన్నాయి, వాళ్ళందరూ కూడా గ్రూప్లలో కూడా ఈ మెసేజ్ పాస్ చేయడం జరుగుతుంది అన్నమాట. పిల్లల్ని సపరేట్గా పెట్టి వాళ్ళకి దూరంగా ఉండటం, మాస్క్లు వేసుకోవటం అన్నీ ఫాలో కమ్మని చెప్పి చెప్తున్నాం. ఇప్పుడు పాజిటివ్ వస్తుంది 36 మంది ఇందులో వస్తున్నారు. 36 మందిని ఇందులో ఉంచి బయటికి వాళ్ళ ఇళ్ళకి పంపట్లేదు, ఇక్కడే ఉంచి వాళ్ళకి ఇక్కడ మెడికల్ క్యాంప్ లాగా మనకి 24 hours ఒక ANM కానీ మన స్టాఫ్ నర్స్ని కానీ పెట్టి వాళ్ళకి ఏమైనా లక్షణాలు ఇంకా తీవ్రం అవుతున్నాయా గమనించుకుంటూ, ఒకవేళ తీవ్రస్థాయి లక్షణాలు ఉంటే మనకి టిమ్స్ హాస్పిటల్ గచ్చిబౌలి ఉంది, ఇప్పుడు కోవిడ్కి అటాచ్డ్ హాస్పిటల్ మన తెలంగాణ స్టేట్ కాబట్టి ఆ హాస్పిటల్కి రిఫర్ చేయడం జరుగుతుంది. రిఫర్ చేయడానికి కూడా మనం 108 అంబులెన్స్ అవన్నీ కూడా రెడీగా పెట్టుకొని ఉంటాము. మెడికల్ క్యాంప్ అనేది కంటిన్యూ అవుతుంది. ఈ టెస్టులు కూడా ఈ లక్షణాలు పిల్లలకి ఎవరికన్నా నెగిటివ్ వచ్చిన వాళ్ళకి కూడా ఇంకా లక్షణాలు డెవలప్ అవుతూ ఉంటే వాళ్ళకు కూడా ఎవ్రీడే టెస్టులు కూడా చేయడం జరుగుతుంది. ఇప్పుడు ర్యాపిడ్ టెస్ట్లో మనకు పాజిటివ్ వచ్చింది కాబట్టి మన పైన కలెక్టర్ గారి ఆదేశాల మేరకు RT-PCR టెస్ట్ కూడా ఇప్పుడు చేయబోతున్నాం. RT-PCR టెస్ట్ అది కన్ఫర్మేటరీ టెస్ట్ అన్నమాట. దాన్ని చేసి ఈరోజు శాంపుల్స్ ఉస్మానియాకి పంపించి రేపు నిర్ధారణ అవుతుంది వీళ్ళకంటే. దాంట్లో కూడా వచ్చినట్టయితే ఖచ్చితంగా ఉన్నట్టు మనం ఈ రాత్రి చేస్తారు సార్. ఇప్పుడు చేస్తున్నాం ఆల్రెడీ. RT-PCR కిట్లు ఇప్పుడు తెప్పిస్తున్నాం, ఉప్పల్లో ఉన్నాయి, ఉప్పల్ నుంచి తేయడానికి వెహికల్ పంపించాము, ఇప్పుడు అది కూడా చేస్తాం. వాళ్ళు కావాలి సార్ చేసే టెక్నీషియన్ ఉన్నారు, మన వాళ్ళు ఉన్నారు, రెడీ వచ్చినాయి. रियासत भर के तालीमी इदारों को बंद करने या फिर एहतियाती इक़दाम के साथ चलाने के सिलसिले में वज़ीर आला KCR अंदरून 2 यौम कोई फ़ैसला करेंगे और इस सिलसिले में ऐवान में बयान भी वो दे सकते हैं। वज़ीर आला ने इस सिलसिले में 4 शंबे को ऐवान में बताया कि तेलंगाना हुकूमत तलबा की सेहत के मामले में संजीदा है और किसी भी तरह का समझौता इस सिलसिले में नहीं किया जा सकता। उन्होंने बताया कि महकमे तालीम के आला ओहदेदार मुसलसिल हालात पर नज़र रखे हुए हैं और अगले 2 या 3 दिन में सूरत हाल वाज़े हो जाएगी।
کل ہند مجلس اتحاد المسلمین کے ڈویژن کارپوریٹرز متعلقہ ڈویژنز میں بلدی کاموں کی تکمیل کے علاوہ ڈویژن کو صاف ستھرا بنانے کے سلسلے میں بھی اقدامات میں مصروف ہیں۔ اس سلسلے کے تحت ملے پلی ڈویژن کے نمائندہ کارپوریٹر ظفر خان نے GHMC ڈپٹی کمشنر انکشاف علی کے علاوہ دیگر عہدیداروں کے ہمراہ مختلف علاقوں میں کچرے کے پوائنٹس کا معائنہ کیا اور عہدیداروں کو توجہ مبذول کروائی کہ یومیہ اساس پر کچرے کی نکاسی کے کام کروائے جائیں۔ نیز انہوں نے کچرا اٹھانے کے لیے مزید گاڑیوں کا اضافہ کرنے کی بھی نمائندگی کی۔ علاوہ ازیں انہوں نے خیرتآباد GHMC زونل دفتر پہنچ کر زونل کمشنر پی پرونیا IAS سے ملاقات کی اور کچرے کی نکاسی کے سلسلے میں نمائندگی بھی کی گئی۔ اتنے ایڈیشنل وہیکلس چاہیے تو DC has to say کیوں ان ایگزسٹنگ وہیکل سے کام نہیں وہ فون اٹھاتے کہ بول رہے بلیا کا ہم کیا کریں گے، فون ہوتا ہے میں ایسا رسپانڈ کر سکتا ہوں۔ ٹھیک ہے، we'll see what this منگل کی رات شیخ پیٹ نالے کے قریب ہوئے ایک واقعے میں حالت نشے میں ایک شخص نے اپنے ہی بھائی پر حملہ کر دیا، جس کے بعد وہ زخموں سے جان بر نہ ہو سکا۔ گولکنڈہ پولیس کے مطابق رات تقریباً 11 اور 11:30 بجے کے درمیان وجے اور نریندر عرف چنا کے درمیان گرما گرم مباحث ہوئے، جس کے بعد چھوٹے بھائی چنا نے وجے پر لاٹھی سے حملہ کیا اور سر پر گہرے زخم آئے اور وہ مقام واقعے پر ہی ڈھیر ہو گیا۔ پراپرٹی تنازع اس قتل کی وجہ بتائی گئی ہے، جبکہ اطلاع ملتے ہی پولیس نے نعش کو بغرض پوسٹ مارٹم دواخانہ منتقل کیا اور اس سلسلے میں کیس درج کرتے ہوئے ضابطے کی کارروائی انجام دی۔ آج اندازہ 11:15 بجے شیخ پیٹ نالے پہ وجے اور اس کا بھائی چنا الیاس نریندر دونوں لڑائی جھگڑا کر لیا، تو اس میں اس کا چھوٹا بھائی لکڑی سے اس کا بھائی کو مارنے کے بعد پورا پبلک کو دیکھ لے کے وہ یہاں سے بھاگ گیا، تو فوراً اپنا پیٹرو کار اسٹاف یہاں پر ریچ ہو گئے، باڈی کو امیڈیٹلی یہاں سے شفٹ ہو گیا کرا دیا ہمارے جنرل ہاسپٹل میں، وہاں پر ڈاکٹر سے ڈکلیئر کرے ڈیتھ ہو گیا بولتے۔ تو ریزن یہ ہے کہ دونوں رہنے والے تو شیخ پیٹ ہیں، دونوں سگے بھائیاں ہیں، دونوں کو پراپرٹی ڈسپیوٹ سے یہ لڑائی جھگڑا ہوئی جیسا دکھ رہے ہیں۔ فردر انویسٹیگیشن میں پورا ڈیٹیلس معلوم کر کے وقفے کے بعد دوبارہ آپ کا خیر مقدم ہے۔ ریاست تلنگانہ میں چہارشنبے کو کووڈ کے کیسز میں غیر معمولی اضافہ ہوا ہے۔ گزشتہ روز کے مقابلے 43 کیسز بڑھ چکے ہیں۔ آج صبح جاری کیے گئے اعداد و شمار کے مطابق 247 نئے کیسز درج کیے گئے اور 3 اموات کی تصدیق کی گئی ہے۔ جملہ کیسز کی تعداد 3,01,769 ہو گئی، جملہ اموات 1,659 ہو گئی۔ ڈسچارج مریضوں کی تعداد 2,98,009 ہوئی ہے۔ آج صبح 158 مریضوں کو ڈسچارج دیا گیا، جبکہ ایکٹیو کیسز 2,101 بتائے گئے ہیں۔
चंद्रायनगुट्टा पुलिस ने सादात नगर की साकिन एक खातून की शिकायत पर फौरी तौर पर कार्रवाई करते हुए एक ऑटो से 15,000 रुपये नकद रकम और जेवरात पर मुश्तमिल बैग बरामद किया और उसके हवाले किया गया। इंस्पेक्टर चंद्रायनगुट्टा पुलिस रुद्रा भास्कर के मुताबिक सबिया बेगम ने पुलिस स्टेशन में शिकायत दर्ज करवाई थी कि सादात नगर से गाजी मिल्लत कॉलोनी ऑटो में सफ़र करने के बाद वो अपना बैग ऑटो में ही भूल गई हैं। पुलिस ने फौरी क्राइम टीम को मुतहरिक किया, जिसके फौरी बाद ऑटो का पता लगाते हुए बैग बरामद किया गया। मैं मेरा सामान ले और मेरा जरा प्रॉब्लम हुआ अचानक कमर का, तो मैं एक आइटम लेके उतरी, नहीं तो मैं पूरा देखते ऑटो पीछे अल्टर नहीं देखी। वो बच्ची ले ली होंगी क्योंकि बच्चे के हवाले करी थी, मैं ले ली होंगी समझी, नहीं ली तो मैं उतर गई क्योंकि मेरे को एग्जैक्ट घर नहीं मालूम था बच्ची का, क्योंकि पहली बार आई घर शिफ्ट करी थी मेरी बेटी को ससुराल से, तो एग्जैक्ट नहीं मालूम था, तो पूछना पड़ा बार बार। वो बैग हम वो फोन में वो बच्ची आ रही उतर रही यहीं थे रुक जाओ, ऑटो वाले बोल रहे कवर कर रहे, तो बस वो करते करते बच्ची उधर से आ गई, वो बैग भूल गए। गलती तो हमारी थी, सही बोले तो देखना हमारा भी काम है, ऐसी बात नहीं, किसी को दोष नहीं दे सकती, सुने हमारी गलती हम भी देखना चाहिए। तो बस देख तक कहें घर में अभी गई, मुँह हाथ भी नहीं समझ, उधर हाथा धो ली, हाथा धो के बुरखा उतार देके बच्ची बोली फ्रेश हो गए, नहीं तो बच्ची चार चीज़ा निकाल के बताई थोड़ा आगे था, बताते अरे बैग नहीं दिख रहा बोले, जब कभी बैग नहीं दिख रहा बेटा, तो हम कैसा बच्ची रोने लगी। बच्ची बोली ये आइटम है, जब ही बोली बच्ची कहते 1000 है बेटा, वो है ये है 700 में पेंडेंट है मन के है। फिर बाद में लास्ट में क्या हुआ, फ़ोन है अम्मा फ़ोन भी लगा, फ़ोन बेल हो रही, आप कैसे करें, ये बच्ची कर दिए वो बच्ची कर दिए, बोला ऐसा करें, ये बच्ची बोली नमाज़ पढ़ लेने बैठ गई, रोके दुआ करें आ गए, मेरे को संभाल रही कुछ भी ना करो, गया है आप टेंशन मत, अगर एक्सीडेंट हो जाता तो पैसे कहाँ से लगाते थे, ऐसा बोल के संभाले। नल्लाकुंडा पुलिस ने मोटर बाइक्स के सरखे में मुलविस एक मुलजिम को हिरासत में लेते हुए उसके कब्जे से 6 मोटर बाइक्स जुमला मालियती 3 लाख रुपये बरामद कर लिए। पुलिस के मुताबिक 24 साल एन मुकेश साकिन सईदाबाद मुतवत्तिन ज़िले महबूबाबाद को हिरासत में लिया गया, जो नल्लाकुंडा पुलिस स्टेशन हदूद के अलावा सुल्तान बाजार, सईदाबाद, चिलकलगुड़ा, चेतनियापुरी हदूद में हुई मोटर बाइक्स के सरखे में मुलविस पाया गया है। पुलिस अपना व्हीकल चेकिंग अंबुजा लेन के पास व्हीकल चेकिंग करते जब हमारा क्राइम सब इंस्पेक्टर संदीप रेड्डी और उनका टीम ने एक मुकेश करके एक आदमी को हिरासत में लेके उसको इंक्वायरी करे तो वो 6 गाड़ियाँ चोरी करे सो कबूल किए तो उसको गिरफ़्तार करके ये 6 गाड़ियाँ उसके पास से बरामद करे। इससे पहले इन्हों 2017 में बालानगर पुलिस स्टेशन से भी इससे पहले व्हीकल का चोरी में केस में भी गए सो है, और इन्हों सईदाबाद पूसल बस्ती का रहने वाला है। इन्हों ये इजी मनी को आदत हो के ये चोरियाँ कर रहा है। ये चोरी कैसा करता बोले तो ये शॉप्स के सामने, वेजिटेबल मार्केट के सामने, कोई भी बाहर चाबी बाहर ही छोड़ के अंदर जाके फिर बाहर आए तक वो देख लेके वो चोरी करके चले जाता। चले जाके कम रेट में, इसका कागजात नहीं रहता ना, ये चोरी का गाड़ी कम रेट में किसी को बेच के वो पैसे से वो लाविशली स्पेंड करता है। एंटी ह्यूमन ट्रैफिकिंग यूनिट रच्चाकुंडा ने इंसानी स्मगलिंग के एक रैकेट को बेनकाब किया और हैदराबाद से बांग्लादेश ले जाई जा रही 4 खवातीन को आज़ाद करवाया गया। इस सिलसिले में रच्चाकुंडा पुलिस ने 9 मुलजिमीन के जुमला 8 को हिरासत में लिया, जिसमें ऑर्गेनाइजर्स और गाहक भी शामिल हैं। मज़कूरा खवातीन को सेक्स वर्कर्स के तौर पर स्मगल किया जा रहा था।
चनारूटा पुलिस को उम्दा सागर से एक मस्क शुदा नाश दस्तयाब हुई है। मुकामी अवाम की इतला पर पुलिस ने नाश को पानी से निकालते हुए दवाखाने उस्मानिया बगर्ज पोस्टमार्टम मुंतकिल किया, जबकि कपड़ों से बरामद हुई एक चिट्ठी से मुतौफी का नाम हाजी होने का पता चला है। ताहम पुलिस को नाश के विरसा की तलाश है, जबकि इस सिलसिले में एक मुकदमा भी दर्ज किया गया है। वेरी गुड, एक दूसरे को सपोर्ट करो। हाँ, वेरी गुड। हाँ, ओके ओके, आराम से एक दूसरे को सपोर्ट करो। मजलिसी डिवीज़न कॉरपोरेटर पत्थरगट्टी डिवीज़न महमूद सोहेल खादरी ने डिवीज़न के मुख्तलिफ इलाके जात दूध खाना गली, एतबार चौक और अतराफ व अकनाफ के मकानात में आलूदा पानी आने की शिकायतों का जायज़ा लिया। महमूद सोहेल खादरी के हमरा जनरल मैनेजर वाटर वर्क्स खादर मोहिद्दीन और मैनेजर श्रीनिवास व दीगर भी मौजूद थे। डिवीज़न कॉरपोरेटर ने बताया कि जनरल मैनेजर को अमली तौर पर पानी बताते हुए इस सिलसिले में फौरी कार्रवाई करने के लिए नुमाइंदगी की गई है। मस्जिद अलाउद्दीन के बैक साइड का एरिया, तीन कोनी चमन मगलपुरा, दूध खाना गली, मस्जिद फिरदौस एतबार चौक के पास पानी का बड़ा प्रॉब्लम चल रहा, और ख़ास तौर से मस्जिद अलाउद्दीन के अतराफ व एकनाब और बैक साइड मस्जिद की जो गेट है वो तीन गलियों में पानी पोल्यूटेड वाटर आ रहा। यहाँ के मकीनों को बड़ी प्रॉब्लम हो रही है यहाँ पर पानी के मसले पे। मैं आज ये दौरा बैरिस्टर असदुद्दीन अवैसी साहब की हिदायत पे यहाँ पर आया। तमाम महल्ले के लोग और मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के वार्ड मेंबर्स और सरगर्म कारकुन यहाँ मौजूद है। जीएम वाटर वर्क्स खादर मोहिद्दीन साहब है, श्रीनिवास साहब मैनेजर है और उनके मातहत और तमाम आला अहदेदार यहाँ पर मौजूद है। मैं वाटर वर्क्स के आला अहदेदारों से मैं गुजारिश कर रहा हूँ, सर आप जो पानी हमारे एरिए में ख़ास तौर से पत्थरगट्टी के चंद इलाक़ों में जो पानी आ रहा, सर आप अपने कपड़े वो पानी से धोते नहीं, वो पानी हमको पीने के लिए दे रहे हैं। सर मैं आप तमाम से मैं गुजारिश कर रहा हूँ, ख़ास तौर से हमारे जीएम साहब से मैं गुजारिश कर रहा हूँ, साहब आप देख चुके हैं कि पानी कैसा गंदा आ रहा, और पानी स्टार्टिंग में आता आधे घंटे पौन घंटे तक पानी तो देर से आता, जब पानी आता है तो आधा घंटा एकदम ख़राब पानी आता, जब थोड़ा सा अच्छा पानी आना शुरू होता तो नल बंद हो जाता। तो मैं मैनेजर श्रीनिवास से गुजारिश कर रहा हूँ और जीएम साहब से मैं गुजारिश कर रहा हूँ से सब आप एक आधा घंटा थोड़ा सा टाइम को इंक्रीज़ करिए सब, और आप ये लाइन पूरी एमपी साहब जो कह रहे हैं कि यहाँ से कंप्लीट एक नई लाइन यहाँ पर होना, साहब यहाँ पर एक पुरानी लाइन है, ये नई लाइन इमीडिएट आप यहाँ से सेंक्शन करा के यहाँ डलवाइए साहब। रमज़ान का महीना भी आ रहा, अगर रमज़ान से पहले अगर हो गया तो बहुत बेहतर है सर, नहीं तो फिर हम रमज़ान के महीने में हम काम नहीं करेंगे, फिर रमज़ान के बाद ये पर काम कराएंगे। मगर मैं आपसे गुजारिश कर रहा हूँ कि दूध खाना गली का पिछले काफ़ी अरसे से प्रॉब्लम है सर, आप भी मैं समझता हूँ श्रीनिवास मैनेजर बनने से अब तक 6-7 वक्त आ गए, मगर आखिरी के 6-8 घरों के पानी का प्रॉब्लम हो रहा सर, वो प्रॉब्लम को आप सॉल्व करिए सर प्लीज़। मैं श्रीनिवास से, आपसे और आला अहदेदारों से मैं गुजारिश करूँ कि सर आप लोग ये ख़ास तवज्जो देके ये काम करिए। हल्के असम्बली राजेंद्र नगर में मजलिस के तंजीमी ढांचे को मजबूत किया जा रहा है। इस सिलसिले के तहत सुलेमान नगर डिवीज़न के इलाके में इब्तिदाई तश्कील दी गई। मोहम्मद मोहसिन को सदर इब्तिदाई के तौर पर मुंतखब किया गया। इस मौके पर तंजीमी उमूर के इंचार्ज हक नज़ीर, इंचार्ज हल्के राजेंद्र नगर मिर्ज़ा रहमत बेग के अलावा नुमाइंदा कॉरपोरेटर सुलेमान नगर मोहम्मद नवाजुद्दीन व दीगर भी मौजूद थे। मैं मुबारकबादी देना चाहता हूँ जो कि सदर मोहतरम नसीब मिल्लत अलहाज बैरिस्टर असदुद्दीन अवैसी साहब की मुझे और सुलेमान नगर डिवीज़न कॉरपोरेटर जनाब नवाजुद्दीन अहमद साहब को हिदायत थी कि बूथ वाइज कमेटी बनाना सुलेमान नगर डिवीज़न और राजेंद्र नगर असम्बली हल्के में भी तमाम जो बूथों के ऊपर कमेटी नहीं है मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की इब्तिदाई की, वहाँ पर काम चल रहा है। आज भी तेलंगाना रियासती उर्दू एकेडमी के ज़ेर एहतमाम उर्दू शोरा, उदबा और अहल क़लम हज़रात के मोनोग्राफ की इशाअत को यकीनी बनाने की ग़र्ज़ से एक मुशावरती इजलास माहिरीन के साथ मुनक़्क़िद किया गया।
इजलास की सदारत चेयरमैन एकेडमी डॉक्टर मोहम्मद रहीमुद्दीन अंसारी ने की, जबकि डायरेक्टर सेक्रेटरी उर्दू एकेडमी डॉक्टर मोहम्मद गौस के अलावा माहिरीन तालीम, रिटायर्ड प्रोफेसर और सीनियर सहाफ़ी इस इजलास में मौजूद थे, जिन्होंने तकरीबन 65 असहाब फ़न के कारनामों और कवाइफ पर मुमताज़ कलमकारों से सुहानी खाके के अंदाज में मज़ामीन तहरीर करवाते हुए मोनोग्राफ की इशात अमल में लाने की तजवीज़ दी, जिसे मंजूरी दे दी गई। क़ब्ल अज़ीं रुबे सेहत होकर दफ्तर तेलंगाना उर्दू एकेडमी पहुँचने पर चेयरमैन डॉक्टर मोहम्मद रहीमुद्दीन अंसारी का डायरेक्टर मोहम्मद गौस और दीगर मुलाजमीन ने खैर मकदम किया और नेक तमन्नाओं का इजहार करते हुए उन्हें गुलदस्ता भी पेश किया गया। तेलंगाना रियासती उर्दू एकेडमी की जानिब से आज माहिरीन, मुहक़्क़ीक़ीन और प्रोफेसर्स की एक मुशावरती इजलास मुनक़िद हुआ, एक मीटिंग मुनक़िद हुई, जिसकी सदारत जनाब डॉक्टर रहीमुद्दीन अंसारी साहब ने फरमाई, जिसमें रियासत के मुख्तलिफ़ सीनियर प्रोफेसर्स ने शिरकत की। आज की इस अहम अजलास का मकसद था कि रियासत तेलंगाना की तश्कील के बाद उर्दू एकेडमी ने जो वादा किया था, और वो वादा यह था कि रियासत के मुख्तलिफ़ अहम शख्सियात को जमा करके उनके कारनामों को शाये किया जाए, जिसको तज़किरे मासरीन या याद रफ्तगान कहा जा सकता है। जैसे बहादुर यार जंग है, जैसे अमजद हैदराबादी है, जैसे डॉक्टर उमर खालिदी हैं और दीगर अहम अफराद जो आज़ादी के बाद से लेकर करीब हाल तक उन शख्सियात को जिन पर काम बहुत ज़्यादा नहीं हुआ है, जिनको हम उर्दू के असलाफ़ कह सकते हैं, इनको नई नस्ल तक पहुंचाने के लिए, आसान और सलीस ज़बान में आवाम तक पहुंचाने के लिए ये एक अहम काम किया जा रहा है। इंशाअल्लाह इस काम की तकमील 15 मई तक हो जाएगी और हम ये कोशिश कर रहे हैं कि ये किताब तज़किरे मासरीन या याद रफ्तगान दक्कन की किताब इंशाअल्लाह 2 जून को इन तेलंगाना की जो योम तासीस है उसके दिन, उसके मौके पर इंशाअल्लाह इसको हम रूनुमाई करने की कोशिश करेंगे। आज बहुत ज़्यादा काम हुआ है, जैसे बहुत सारे नामों पर बात हुई है, बहस हुई है, उनके कारनामों पर रोशनी डाली गई है। जैसे सैयद हकीम सैयद शमसुल्लाह क़ादरी साहब हैं और किशन प्रसाद किशन हैं, प्रोफेसर अब्दुल क़ादिर सरवरी हैं, मीर शमसुद्दीन फैज़ हैं, डॉक्टर समीना शौकत हैं, मुज़्तर मजाज हैं, महबूब हुसैन जिगर हैं, आबिद अली ख़ान साहब हैं। ये तमाम हज़रात जो हमारी रियासत का एक उर्दू का एक बेहतरीन सरमाया है, और इस सरमाए की हिफाजत करना हम सब का इज्तिमाई फ़रीज़ा है। हम कोशिश कर रहे हैं और जनाब डॉक्टर रहीमुद्दीन अंसारी साहब की ज़ेर सरपरस्ती ये काम होने जा रहा है। इंशाअल्लाह 2 जून 2021 को ये किताब रियासत के आम क़ारीन तक पहुँचाने की हम कोशिश करेंगे। आखिर में सुर्खियाँ एक बार फिर। सेक्रेटेरिएट की दोनों मसाजिद की तामीर उसी मुकाम पर की जाएगी, तामीरी काम जल्द शुरू किए जाएंगे। वज़ीर आला KCR ने असम्बली में दिया तयख़ुन। गवर्नर के खुतबे पर इजहार तशक्कुर मुबाहिस ऐवान में जारी, रियासती वजीर हरीश राव और CLP कायद भट्टी विक्रमार्का में लफ्जी झड़प। तेलंगाना के सरकारी मुलाजमीन की तनख्वाहें मुल्क भर में सबसे ज़्यादा होनी चाहिए, तेलंगाना हुकूमत अपना वादा पूरा करेगी। वज़ीर आला KCR ने ऐवान असम्बली में दिया बयान। मजलिसी डिवीज़न कॉरपोरेटर्स मुतालिका डिवीजन्स में बल्दी मसाइल को हल करने में सरगर्म, मुकामी अवाम से मुलाकात का सिलसिला जारी। तेलंगाना अक़लियती अक़ामती स्कूल बालानगर में 36 तालिबात कोरोना से मुतासिर पाई गई, हॉस्टल ही में क्वारंटाइन कर दिया गया। नाज़रीन, रूबी न्यूज़ की फीडबैक के लिए स्क्रीन पर दिए गए नंबर पर आप कॉल कर सकते हैं या ईमेल के ज़रिए हमें पैगाम भी भेज सकते हैं। इसी के साथ रूबी न्यूज़ यहीं इख्तिताम पज़ीर होती है। रूबी न्यूज़ की सारी टीम को दीजिए इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।